बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। क्या हाल है जी? उम्मीद है सारे ठीक हो सो वाल हो सो हैरियत लाल हो सो। मैं आसिम हुसैन देसी कश्मीरी यूके चैनल नाल एक नवी वीडियो नाल हाज़र हां तुसां दे सामने। अज एक नवा ब्लॉग बनान लगे हाँ। जुले असां बड़े भाई होरां वास्ते गड्डी किन्ने वास्ते लंदन वाली साइड ते असां है चलो अपने व्यूअर्स वास्ते भी एक ब्लॉग बनाई ओड़ी है, नाल दस्सिए तुसां गी भी एक्सपीरियंस। असें दुबराट फोर्ट तो जुले हाँ गड्डी तक्कन वास्ते उत्थें ते उम्मीद है तकरीबन तक्की है उत्थें जुल्ली सौदा शौदा करने ते लाल तुसां गी बी दस्सने किस तरह सौदा होना होऐ ते केह्ड़ी गड्डी असां गिनन लगे हाँ। ते उम्मीद है तुसां गी ये ब्लॉग बहुत पसंद आसी ते इंशाअल्लाह आज जो सफ़र का आगाज़ करने आओ जुलिए फिर। यो जी हाँ दोस्तों, देखो जी यह गड्डी है। तुसीं मैं गड्डी दस्सिए बिना टाइम जाया कित्थे हो गड्डी तुम तक्की सकने हो जी। सिल्वर रंग नहीं है ते अंदरूनी हालात तक्की सकने हो। लैदर लगे सीटां सारियां, इंजन भी तक्को। कंडीशन वास्ते जी बड़ी ज़बरदस्त गड्डी है जी, असें बड़ी पसंद आ गई है गड्डी है। सोहनी साफ सुथरी गड्डी रखी है। टायर भी तक्को स्टपनी है, बिल्कुल नवी है या यूज़ भी नहीं हुई। टायर ही थोड़ा जहा मसला है, टायर चेंज कराने पे सन क्योंकि मुक्कने वाले सारा कुछ तक्को जी। जरा इंजन तुसें दस्सेआ गड्डी तो माशाअल्लाह बड़ी ज़बरदस्त है जी। तक्की सकने इन्होंने कोल होर भी गड्डियां हैं जी, काफ़ी हैं, मोटरसाइकिल भी खलते हैं, चंगी बड़ी जगह है। तक्की सकने अग्गें पिच्छे तुसां गी मैं नाल अग्गें तुसेंगी होर भी दस्सना भी ओह् बाकी गड्डियां भी जित्थें खलतियां ने सारियां इन्ना नहीं जी इत्थें अंदर सही इन्होंने सिस्टम है। सिक्योरिटी भी चंगी है, बगैर किसी चीज़ तो अंदर नहीं आई सकने। मोटरसाइकिल तक्की सकने जी, कितना ज़बरदस्त मोटरसाइकिल है जी। है भी बहुत महंगा जी, काफ़ी ज़्यादा महंगा है। तो कोई गड्डी चेक करने वास्ते खड़ी सी, ड्राइव की है। मैं हूँ मैं तुसेंगी दस्सना अग्गें पिच्छे जी लाल है तक्को जी। है भी बड़ियां सोहनियां जी, निक्कियां जिहियां गड्डियां ही ने। तो तुसां लाजमी असें मैसेज दस्सेआ तुसें मुताबक क्या कोई सौदा होया उसी क्या रेट होना चाहिए इस गड्डी का। मैं तुसां उप्पर छोड़ना हूँ अपने व्यूअर्स उप्पर। तक सुनने बड़ियां वैनां भी खलतियां इधर जी। देखो रेंज रोवर भी है इधर। ये बाकी जितनियां ये वैनां खलतियां ने सारियां गड्डियां इन्हों दियां जी, इन्होंने बेचने वास्ते लाइयां। इत्थें एक होर भी प्रियूस खलती सी, 2011 जी मॉडल है। वो सामने तुसें नज़र च नहीं उसी भी, लेकिन असां गी दूई पसंद आई गई। असां फिर सौदा मारी जंदा वा। हाँ जी सलाम वालेकुम जी। तक्को जिस असें गड्डी दस्सी सी जी अग्गें ते गड्डी ना होई गया सौदा असां ना जी। ते बस पेपर करवाई करने पे लगे पे गड्डी है तक्की सकने हमारे पिछे लाल करते हैं बिच बेने। सौदा हो गया तकरीबन गड्डी ना, बस तैयारी है वापस जुलने ब्रैडफोर्ड। उम्मीद है तुसां कि गड्डी पसंद आसी आई उसी ते तक्के ते अपना भी रिव्यू दे मैसेज भी भेजे असां गी।